तो चलतु आज मु आपको बुले नेबी आम घर बाड़ी। तो सेठी कौन अच्छी कौन ना मु सब आपन को देखी मोर आ मो भाउज आम दीज जाऊँ। तो चलतु डेरी न करी वीडियो को स्टार्ट करवा। तो अनेक प्रकार पनीपरिया सहित आंब पणस डालिंब करमंगा एमती बहुत सारा फ्रुट्स भी बाबा लगे आम बाड़ी रे। तो आजिका डेट्रे ना मार्केट रे सब फल उपर बहुत सारा केमिकल यूज है से निज बाड़ी रे तोड़िकी जो खाइबार जो खुशी मार्केट जिनस एत खुशी लगे मत बहुत भल लगे आम बाड़ी बोलिकी। हाँ आपण मानक भी लगी। थैंक यू फॉर वाचिंग।